पटवारी यूनियन प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं। देखो सरकार काम कर दिया तो सानू साथ देना चाहिए वा। असी इस मिशन लैके असी पंजाब के अंदर असी काम कर रहे हैं, हड़ताल तो बाहर हाँ, हड़ताल नहीं कर रहे और अपनी ड्यूटी कर रहे हैं और ड्यूटी के नाल नाल असी जे वाधू काम जे साढ़े कुछ पटवारियाँ और कानूना ने बंद किए वो आप करांगे। पंजाब के लोगों के हितों मुख रख के जिहड़े फ्लड वाले हालात बने उन्होंने मुख रख के असी काम करांगे। वो बच्चे जिहड़े अज तहसीलों के जिन्हां सर्टिफिकेट बनाने अप्लाई करना जिहड़े धक्के खांदे फिरदे आ उन्हां बच्चों की खातर असी जिहड़ा वो काम जराव करांगे। पंजाब दे विच जिहड़े वाधू सरकणां दा चार्ज जसवीर सिंह जी साडे प्रधान ने सूबा प्रधान नूं छडाए ने वी पटवारी उह वाधू सरकल नहीं करदे, तुसीं ऐलान करदे वी उह वाधू चार्ज ही लवांगे? बिलकुल जी, असी मतलब जिहड़ा इह समुच्चा कार माल विभाग दा काम है ना ਉਹ ਅਸੀਂ ਸਮੁੱਚਾ ਕੰਮ ਜਿਹੜਾ ਕਰਾਂਗੇ ਜੀ। ਵਾਧੂ ਚਾਰਜ ਵੀ ਤੁਸੀਂ ਲਓਗੇ ਛੱਡਣਾ? ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕਿੰਨੇ ਕੁ ਪਰਿਵਾਰੀਆਂ ਦੀ ਸਪੋਰਟ ਆ ਆਪ ਜੀ ਨੂੰ? ਵੇਖੋ ਜੀ, ਅਜੇ ਇਹ ਕੱਲ ਅਸੀਂ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਸੀ, ਸਾਡੀ ਟੀਮ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਲਗਭਗ ਉਹ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਆ, ਮਤਲਬ ਉਹਨਾਂ ਨੇ 1-9 ਤੋਂ ਇਹ ਸਟੈਕ 'ਤੇ ਗਏ ਆ, ਉਹ ਸਟੈਕ ਤੋਂ ਬਾਹਰ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਕਨਫਰੰਸ ਲੈਟਰ ਸਾਡੀ ਟੀਮ ਨੇ DC ਰਾਹੀਂ ਸਰਕਾਰ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਦਿੱਤੇ ਆ ਕਿ ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਹੜਤਾਲ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹਾਂ। ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਮੈਂ ਲਗਾਤਾਰ 30 ਸਾਲ ਪਟਵਾਰ ਯੂਨੀਅਨ 'ਚ ਕੰਮ ਕੀਤੀ ਆ ਵੱਖ ਵੱਖ ਅਹੁਦਿਆਂ 'ਤੇ ਅਤੇ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਬਹੁਤ ਫੋਨ ਆ ਰਹੇ ਆ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਜੁੜ ਰਹੇ ਆ, ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ, ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ 'ਚ ਵੀ ਆਓ, ਸਾਡੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਨੂੰ ਵੀ ਅਟੈਂਡ ਕਰੋ, ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ। ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਸਾਥੀਆਂ ਨੇ ਕੱਲ੍ਹ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਵਾ, ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ। ਅਸੀਂ ਸਰ ਨਵੀਂ ਜਥੇਬੰਦੀ ਜਿਹੜੀ ਆ, ਮੈਂ ਆਪ ਜੀ ਦੱਸਿਆ ਵੀ ਰੈਵਨਿਊ ਪਟਵਾਰੀ ਕਾਂਗੋ ਜਥੇਬੰਦੀ ਪੰਜਾਬ, ਇਹ ਸਾਡਾ ਪਲੇਟਫਾਰਮ ਆ। ਇਸ ਜਥੇਬੰਦੀ ਦੇ ਪਲੇਟਫਾਰਮ ਦੇ ਰਾਹੀਂ ਅਸੀਂ ਆਪ ਜੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਤੱਕ ਮੈਸੇਜ ਪਹੁੰਚਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਔਰ ਅਸੀਂ ਬਾਕੀ ਪਟਵਾਰੀ ਕਾਨਗੋਆਂ ਨੂੰ ਵੀ ਆਪਦੇ ਰਾਹੀਂ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਹਿੱਤਾਂ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖਦੇ ਹੋਏ, ਆਪਣੇ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦੇ ਨੂੰ ਅਹਿਮੀਅਤ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਔਰ ਪਟਵਾਰੀ ਸ਼ਬਦ ਦੀ ਮਹਾਨਤਾ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਬਰਕਰਾਰ ਰੱਖੀਏ ਔਰ ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰੀਏ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂਬਰ ਕਿੰਨੇ ਆ? ਮੈਂਬਰ ਸਰ ਅਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ ਸੀ, ਕੋਈ 28-29 ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਆ ਔਰ ਟੈਲੀਫੋਨ 'ਤੇ ਤਕਰੀਬਨ ਸੈਂਕੜੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਬੰਦੇ ਜੁੜ ਰਹੇ ਆ। ਅਸੀਂ ਅਜੇ ਸਿਰਫ ਪਹਿਲੀ ਸਾਡੀ ਮੀਟਿੰਗ ਆ, ਨੈਕਸਟ ਮੀਟਿੰਗ ਵੱਖ ਵੱਖ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ 'ਚ ਆਪਾਂ ਜਾਵਾਂਗੇ ਅਤੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਉਹ ਸਾਰੇ ਜੁੜਨ ਲਈ ਤਿਆਰ ਨੇ। ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਜਿਹੜੇ ਪਟਵਾਰੀ ਵਾਧੂ ਸਰਕਾਰਾਂ ਚਾਰਜ ਛੱਡਣਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਲਮਾਂ ਦੇਣੇ ਆ ਕਿ ਨਹੀਂ ਦੇਣੀਆਂ, ਇਹ ਬਾਅਦ 'ਚ ਹੀ ਫੈਸਲਾ ਕਰਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਸੰਦੇਸ਼ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹੁੰਚਾਇਆ ਵੀ ਤਿਆਰ ਆ ਕੰਮ ਕਰਨ ਨੂੰ? ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਬਿਲਕੁਲ ਜੀ, ਆ ਸੰਦੇਸ਼ 'ਚ ਆਪਦੀ ਰਾਹੀਂ ਉਹ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਆ। ਦਲਮ ਜਥੇਬੰਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਕੰਮ ਕਰੇਗੀ ਲੋਕਾਂ ਦੇ ਭਲੇ ਲਈ, ਆਪਣੀ ਡਿਊਟੀ ਕਰਕੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਕੇ ਇਹ ਕੰਮ ਕਰੇਗੀ ਔਰ ਕਰ ਰਹੀ ਆ। ਇਹ ਸਰ ਇਹ ਵਜ੍ਹਾ ਜੇ ਕੋਈ ਹੋਏ ਨਾ ਵੱਡੀ ਵਜ੍ਹਾ ਹੋਏ, ਕਿਉਂਕਿ 710 ਪਟਵਾਰੀ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਿਯੁਕਤੀ ਪੱਤਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਦੇ ਦਿੱਤੇ ਆ, 1-2 ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਵੀ ਸਰਕਲਾਂ 'ਚ ਆ ਰਹੇ ਆ। ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਰਿਟਾਇਰ ਪਟਵਾਰੀ ਆ ਲੋਕਾਂ ਦੀ ਸਹੂਲਤ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਮਤਲਬ ਸਰਕਾਰ ਨੇ ਨਿਮੰਤਰਣ ਕਰਤਾ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਸੀ ਕੋਈ ਸਰਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਜੇ ਹੈਗੀ ਕੋਈ ਮੰਗ ਹੈਗੀ ਆ ਤਾਂ ਸਰਕਾਰ ਨਾਲ ਪੈ ਕੇ ਗੱਲ ਕਰ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ। ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਕਿਉਂ ਖਜਲ ਖਰਾਬ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ? ਜੇ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦਾ ਮਿਸ਼ਨ ਆ ਵੀ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਅਸੀਂ ਰੰਗਲਾ ਪੰਜਾਬ ਬਣਾਉਣਾ, ਅੱਜ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਜ਼ਰੂਰਤ ਆ, ਰੌਲਾ ਕਿਸ ਗੱਲ ਦਾ ਵੀ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਬਾਹਰ ਜਾ ਰਹੇ ਆ ਅਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੋਲ ਰੁਜ਼ਗਾਰ ਆ ਉਹ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਆ? ਗੱਲ ਤਾਂ ਕਲਮ ਦੀ ਆ। ਹੁਣ ਜੇ ਨਵੇਂ ਬੱਚੇ ਆ ਰਹੇ ਆ
ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ ਨਿਊ ਪਟਵਾਰੀ ਯੂਨੀਅਨ ਦੀ ਸਟੇਟਮੈਂਟ ਇਹ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿ ਪਟਵਾਰੀ ਯੂਨੀਅਨ ਦੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਨਾਲ ਪਿਛਲੇ ਦਿਨੀ ਜੋ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਿਊ ਰੈਵਨਿਊ ਪਟਵਾਰ ਕਾਨੂੰਨ ਕੋ ਯੂਨੀਅਨ ਨੇ ਹੜਤਾਲ ਦਾ ਬਾਈਕਾਟ ਕੀਤਾ ਪੂਰਨ ਰੂਪ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਸੀਂ ਬਾਈਕਾਟ ਕਰਦੇ ਹਾਂ उन्होंने कहा कि असी सिर्फ एडिशनल चार्ज छड़े ने न्यू रेवेन्यू पटवारी कनको यूनियन ने हड़ताल का बाईकाट किया उन्होंने कहा कि असी सिर्फ एडिशनल चार्ज छड़े ने तो उत्थे ही सारे नूं कम करन दी अपील की गई है क्योंकि हड़ा कारण पहले ही जिहड़ा है काफ़ी नुकसान तो उत्थे गिरदावरियां नूं लैके भी जिहड़ा है गलबात साझी की गई है कि ता ही जिहड़ा है जमीनी हकीकत ते कम होएगा। सो उन्होंने कहा कि असी इस हड़ताल का बाईकाट करते हाँ न्यू रेवेन्यू पटवार कनको यूनियन ने हड़ताल का बाईकाट किया है। प्रैस वार्ता की जा रही थी उन्होंने द्वारा उन्होंने कहा कि असी सिर्फ एडिशनल चार्ज छड़े ने असी काम करने के लिए तैयार हाँ न्यू पटवारी यूनियन का यह ऐलान प्रैस वार्ता के जरिए देखने को मिला। अमृतसर तो प्रैस कॉन्फ्रेंस चल रही थी। सो दस दिए कि हड़ताल जिसका कि बाईकट किया गया न्यू रेवेन्यू पटवार कनको यूनियन द्वारा। सो उन्होंने कहा कि असी सिर्फ एडिशनल चार्ज छड़े ने। सो पटवार यूनियन की प्रैस कॉन्फ्रेंस जिस उन्होंने जानकारी साझी की तो उस तो बाद उन्होंने एक गलबात भी की अपील भी की है लोगों कि तुसी काम करो वापस काम से परतो क्योंकि जिस हिसाब के नाल हड़ा कारण काफ़ी नुकसान हुए पिछले दिन तो उस तो बाद इन्होंने हड़ताल का बाईकाट किया है। उन्होंने कहा कि जमीनी हकीकत पर काम करना बेहद जरूरी है। सो हड़ताल के कारण लोग खज्जल खुआर हो रहे हैं इस करके उन्होंने कहा कि साड़ी ड्यूटी बनती है कि असी काम करिए तो उन्होंने जिक्र भी किया है कि सानू काम करना चाहिए। इस करके दो चार साथी अपनी जिहड़ियां होर भेडां ने इन्हां नूं अहीं कालां भेडां दा तार नाल लैके आए सारा वैनर भी ये वह कालियां भेडां ने जिहड़ियां कि जिहड़े बेरोजगार बच्चों का हक मरवाउणा चाहुंदियां ने ये वह कालियां भेडां ने जिहड़ियां बेरोजगार बच्चों नूं इंसाफ नहीं देना चाहुंदियां ने। ये वेखो ये बेरोजगार ये जिहड़े आ गई तुहाडे च भेडां ये रिटायर बंदिआं नूं सद्दा देण दे रहे भी आओ तुहानूं अहीं जॉइन कराउणे आ होर पटवारियों नूं भड़काउण दे रहे भी आओ तुहानूं जॉइन कराउणे आ। इस करके असीं ये प्रैस कॉन्फ्रेंस नहीं होण देणी इन्हां दा बिल्कुल विरोध करांगे जी। सरकार दे नाल असीं अड़ा दे माहौल विच आ इक पासे जथेबंदी च पाड़ पैंदा विखाई दिंदा कि 29 तों 30 मैंबरां वाले वक्खरी जथेबंदी लगाणी बिल्कुल नहीं जी। साडी दी रेवेन्यू पटवार यूनियन पंजाब दी इको वाहद यूनियन ने ये जड़ियां भेडां ने ये अपने आप नूं अगे लिआउण वास्ते जां अहुदिआं दे लालच वास्ते जिहड़ी ये प्रैस कॉन्फ्रेंस रखी बिल्कुल जी अहीं रोस प्रदर्शन करना इहनूं जे जिले गुरदासपुर के यूनियन चो बाहर कढ़िया गया इहदा कोई फर्ज नहीं बनता कि अमृतसर के आके प्रैस कॉन्फ्रेंस करे ये जाके गुरदासपुर क्यों नहीं करता बिल्कुल जी जिस बंदे नूं यूनियन दे विचों कढ दिता जांदा जिसनूं शेज दिता जांदा उहदा कोई अधिकार नहीं पियो करे ये सरकार का पिट्ठू विरोध इहदा इस करके कर रहा ये साडे साथियों नूं भड़काउंदा ये साथी जिहड़े साडे रोजगार बेरोजगार नौजवान आ उन्हां नूं रोजगार देण वास्ते।